जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग प्रकाश। अउ अब खबर छत्तीसा म आगू बढ़बो। बात करबो रायपुर जिला के अंतर्गत तिल्दा नेवरा क्षेत्र के। कुछ दिन पहिली देश आजादी के जश्न मनाइस। 74 साल हो गे देश ला आजाद होए, फेर सच तो ये हे कि कई बुनियादी समस्या ले लोगन आज घलो आजाद नइ हो पाए हे। लिहाजा इंसानी जद्दोजहद आज घलो बदस्तूर जारी हे। विकास के ढोल पिटइया शासन प्रशासन के पोल खोले बर खौना ले निलजा सारागांव पहुंच मार्ग म स्थित नाला जीवंत प्रमाण के रूप म सामने आए हे, जेन आज अपन अधूरा विकास के गाथा सुनावत हे। ये नाला म मात्र एक छोटे से रपटा ही बने हे, ओहू म अब ओहा बदहाल अउ क्षतिग्रस्त अवस्था म पहुंच चुके हे, जेकर कारण हर बछर बरसात के मौसम म रपटा के ऊपर ले पानी बहिथे। पुल नइ बने ले क्षेत्र के लोगन अपन जान ल जोखिम म डार के रपटा पार करे बर मजबूर हे। अतके ही नइ, जो पुल हे ओखर नइ बने ले पानी के जमाव हो जाथे, जेखर ले क्षेत्र के सैकड़ों एकड़ खेत जलमग्न होके तालाब म तब्दील हो जाथे, जेखर ले फसल तो बर्बाद होबे करथे, संगे संग किसान मन के मेहनत घलो बेकार जाथे। ये नाला ल पार कर रोज पढ़इया लइका, नौकरी पेशा अउ मजदूरी करइया लोगन के चौबीसों घंटा गुजरना होथे। हर साल क्षेत्र के लोगन एला बनाए के मांग करथे, फेर अफसोस कि ओखर मन के मांग पत्र घलो इही पानी म बोहा जथे। अउ अगर ओमन ला मिलथे तो बस कोरा आश्वासन। क्षेत्र के लोगन पुल के मांग करत हे, फेर शासन प्रशासन एखर ऊपर बिल्कुल भी सुध नइ लेवत हे। अब एला कुदरत के कहर कहन या फिर प्रशासनिक उदासीनता, कई बार नाला पार करत एमा ले कई झन बही चुके हे, गिर चुके हे। क्षेत्र के छोटे-छोटे लइकन रपटा ले छलांग लगावत हे। त सवाल यही हे कि अगर ये करा कोई बड़े दुर्घटना हो जाही त एखर जिम्मेदारी आखिर कोन लेही? मजबूरी म पार करिया लोगन या फिर हमर सिस्टम? साल के समस्या हे कि नाला पुल के ऊपर से चलथे, जेमा हर वर्ग के आदमी ला समस्या होथे, चाहे पढ़े लिखे होय, चाहे नौकरी पेशा होय। बरसों के बात हे, जेमा ना स्कूटी लड़की ह पार करत करत पूरा गाड़ी सुद्धा ही बोहा गइस, ओला निकाले गइस, तब जान बच गइस। प्रशासन से निवेदन हे कि एला अच्छा से एकर पुल ला निर्माण करे, ताकि समस्या आए दिन मत होय। ऐसे टाइप के कुछ शासन ह एकर ऊपर कुछ आदेश जारी करे, ताकि अच्छे से अच्छा पुल के निर्माण हो सके, कोई वर्ग ला समस्या मत। भैया, मैं खौना गांव रहिथों भाई, लेकिन आए जाए में ना बहुत हमन ला दिक्कत होवत हे। बिल्कुल पुलिया के ऊपर से पानी बिल्कुल बहत हे, ये हाँ बहुत खतरा हे, तो एला बिल्कुल देखना हे। पुल के ऊपर से पानी बहत हे भैया, जाए के बिल्कुल बंद हे, बिल्कुल रास्ता बंद होवत हे। ये जो नाला दिखत हे ना, वो बहुत सालों के बंद, बहुत पुराना नाला हरे। यहाँ मैं गोदावरी पावर प्लांट जब जाता हूँ ना, तो आए जाए म बहुत दिक्कत होथे। बहुत सालों के ये नाला ऐसे हवे, एला जल्द से जल्द बनना चाहिए। ये सरकार से निवेदन है कि नाला ला जल्दी से जल्दी बनाए। ग्रामीण क्षेत्र ला संचार बर